జై గురుదత్త ఘోరమైన కష్టాలను తొలగించే మహామహిమాన్వితమైన స్తోత్రం ఈ స్తోత్రాన్ని నిత్యం పారాయణం చేయడం వల్ల కష్టాలు బాధలు దరిచేరవు మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా విజయం వరిస్తుంది భక్తితో శ్రద్ధతో ఈ స్తోత్రాన్ని పఠించిన వారికి రోగ భయం శత్రు భయం ఉండదు అతి శీఘ్రంగా దత్తాత్రేయ అనుగ్రహం లభించే ఇది దీనిని మేడి చెట్టు వద్ద కూర్చుని పఠించడం వల్ల ఉత్తమ ఫలితాలను పొందవచ్చు శ్రీపాద దేవా భవగ్రహ క్లేశ హరికీర్తే ఘోర కష్టాదు कृत्सद्गुरुत्वम् त्वम् सर्वस्वम् नो प्रभो विश्वमूर्ते गोरकष्टादुद्धारस्मान्नमस्ते पापम् तापम् याधिम् च दैन्यम् भीतिम् क्लेशम् तम् हरासुत्वदैन्यम् क्षैशास्तजूर्ते घोरकष्टादुद्धारस्मान्नमस्ते भर्ता त्वत्तो देवत्वम् शरण्योऽशोकहर्ता कुर्वत्रे यानुग्रहम् पूर्णरते घोरकष्टादुद्धारस्मान्नमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतं देवभक्तिम् सत्सज्ञप्तिदेहि भुक्तिं च मुक्तिम् भवशक्तिं च अखिलानन्दमूर्ते घोरकष्टाद् श्लोकपञ्चकमतध्यो लोकमङ्गलवर्धनम् प्रपटेन्यतो भक्त्या स श्री दत्तात्रेयप्रियो भवेत् इति श्रीपरमहंसपरिव्राजकाचर्यश्री वासुदेवानन्दसरस्वती स्वामी विरचितघोर కష్ట ఉద్ధారక శ్లోకం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి